বাবা লোকনাথের বাবা লোকনাথের প্রণাম মন্ত্র। আসুন হাত জোর করুন, এবার বলুন। নমস্তে গুরু রূপায় নমস্তে ত্রিকালদর্শিনে নমস্তে শিব রূপায় ব্রহ্মাত্মানে নমো নমঃ। পূর্ণ ব্রহ্ম শক্তি যথা লোকনাথে সংস্থিতা সর্বরূপ স্বরূপায় তং দেবং প্রণমাম্যহম। नमस्ते गुरुरूपाय नमस्ते त्रिकालदर्शिने नमस्ते शिवरूपाय ब्रह्मात्मने नमो नमः। पूर्णब्रह्म शक्तिर्यथा लोकनाथे संस्थिता सर्वरूप स्वरूपाय तं देवं प्रणमामि। नमस्ते गुरुरूपाय नमस्ते त्रिकालदर्शिने नमस्ते शिवरूपाय ब्रह्मात्माने नमो नमः। पूर्णब्रह्म शक्तिर्यथा लोकनाथे संस्थिता सर्वरूप स्वरूपाय तं देवं प्रणमाम्यहम्। नमस्ते गुरुरूपाय नमस्ते त्रिकालदर्शिने नमस्ते शिवरूपाय ब्रह्मात्मने नमो नमः। पूर्णब्रह्म शक्तिर्यथा लोकनाथे संस्थिता सर्वरूप स्वरूपाय तं देवं प्रणमाम्यहम्। नमस्ते गुरुरूपाय नमस्ते त्रिकालदर्शिने नमस्ते शिवरूपाय ब्रह्मात्मने नमो नमः। पूर्णब्रह्म शक्तिर्यथा लोकनाथे संस्थिता सर्वरूप स्वरूपाय तं देवं प्रणमाम्यहम्। नमस्ते गुरुरूपाय नमस्ते त्रिकालदर्शिने नमस्ते शिवरूपाय ब्रह्मात्मने नमो नमः। पूर्णब्रह्म शक्तिर्यथा लोकनाथे संस्थिता सर्वरूप स्वरूपाय तं देवं प्रणमाम्यहम्। नमस्ते गुरुरूपाय नमस्ते त्रिकालदर्शिने नमस्ते शिवरूपाय ब्रह्मात्मने नमो नमः। पूर्णब्रह्म शक्तिर्यथा लोकनाथे संस्थिता सर्वरूप स्वरूपाय तं देवं प्रणमाम्यहम्। नमस्ते गुरुरूपाय नमस्ते त्रिकालदर्शिने नमस्ते शिवरूपाय ब्रह्मात्मने नमो नमः। पूर्णब्रह्म शक्तिर्यथा लोकनाथे संस्थिता सर्वरूप स्वरूपाय तं देवं प्रणमाम्यहम्। नमस्ते गुरुरूपाय नमस्ते त्रिकालदर्शिने नमस्ते शिवरूपाय ब्रह्मात्मने नमो नमः। पूर्णब्रह्म शक्तिर्यथा लोकनाथे संस्थिता सर्वरूप स्वरूपाय तं देवं प्रणमाम्यहम्। नमस्ते गुरुरूपाय नमस्ते त्रिकालदर्शिने नमस्ते शिवरूपाय ब्रह्मात्मने नमो नमः। पूर्णब्रह्म शक्तिर्यथा लोकनाथे संस्थिता सर्वरूप स्वरूपाय तं देवं प्रणमाम्यहम्। नमस्ते गुरुरूपाय नमस्ते त्रिकालदर्शिने नमस्ते शिवरूपाय ब्रह्मात्मने नमो नमः। पूर्णब्रह्म शक्तिर्यथा लोकनाथे संस्थिता सर्वरूप स्वरूपाय तं देवं प्रणमाम्यहम्। नमस्ते गुरुरूपाय नमस्ते त्रिकालदर्शिने नमस्ते शिवरूपाय
ব্রহ্মাত্মনে নমঃ নমঃ পূর্ণ ব্রহ্ম শক্তির যথা লোকনাথে সংস্থিতা সর্বরূপ স্বরূপায় তাং দেবং প্রণমাম্যহম। হে ত্রিকালদর্শী বাবা লোকনাথ, তুমি তিলকের গুরুরূপে প্রকাশিত, তুমি শিবরূপ, তুমি ব্রহ্মা, তোমায় প্রণাম। পূর্ণ ব্রহ্ম শক্তি যে লোকনাথ ব্রহ্মচারীর মধ্যেই রয়েছে, সেই সর্বরূপ স্বরূপ দেবতাকে আমি আমার প্রণাম জানাই। জয় বাবা লোকনাথ, জয় বাবা লোকনাথ, জয় বাবা লোকনাথ। তোমায় শতকোটি প্রণাম। জগতের মঙ্গল করো বাবা, সকলের মঙ্গল করো বাবা, সকলকে তাদের বিপদ থেকে, সাংসারিক অভাব অনটন সংকট সকল দিক থেকে তুমি তাকে উদ্ধার করো। তার পাশে দাঁড়াও, তার মাথায় তোমার হাতটি রাখো, তাকে ছায়া দাও, তাকে সর্বক্ষণ সুস্থ রেখো, তাকে মঙ্গল করো। তুমি তুমি ত্রিকালদর্শী, তুমি জগতের অনাথের নাথ। আমরা সবাই যে অনাথ, তুমি তো তাদের বাবা। আমিও আমার বাবাকে হারিয়েছি, তাই তুমি তো আমাদের বাবা। রক্ষা করো প্রভু, সাহায্য করো প্রভু। হে মহাযোগী, হে মহাযোগী বাবা লোকনাথ, হে মহাযোগী বাবা লোকনাথ, হে মহাযোগী বাবা লোকনাথ, তোমায় প্রণাম। ত্যাগের মূর্ত প্রতীক হে বাবা লোকনাথ, তুমি ভূমানন্দ রূপে সদাই প্রকাশিত। তোমাকে শতকোটি প্রণাম, শতকোটি প্রণাম। যোগীন্দ্রায় নমস্তভ্যং ত্যাগীশায় বৈ নমঃ ভূমানন্দ স্বরূপায় লোকনাথায় নমঃ নমঃ। জয় বাবা লোকনাথ, জয়।